संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सट ले अउ दबाओ ये घंटा ला फट ले, ताकि आप ला मिले वीडियो झट ले। अरे का हूँ मोर भाई, कहाँ चले यार? बस मार्केट जात हँव। अरे रुक तो, रुक तो, कहाँ जात हस यार? मार्केट जात हँव। कइसे, कहीं होगे का जी? का जी? त कइसे एकदम चिकना उकना हो गे भैया एकदम? डोकरी दाई खतम हो गे यार। सुन ना भाई, एक बात बताओं। बोल ना। तें ना एकदम अच्छा दिखत हस। अरे thank you भाई। अइसे सोचत होबे, लेकिन एकदम कांचा बरोबर दिखत हस, इतना हँसी तोला सब झन देख के। रुक साले, रुक, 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 रुक। अरे कांचा बगी आ गे रे। ओ भाई, का पढ़त हो यार? देख तो, देख तो, देख तो। काय, काय? का, का? चंदा त दिने मुक गे। ले झालमुड़ी, ले झालमुड़ी, गुपचुप, गुपचुप, खा ले वो गोरी चुप चुप। ले टकला मुड़ी, टकला मुड़ी, टकला मुड़ी, टकला मुड़ी। काला कहा था तेरे? दुकान ला बंद करा दूँ तो, समझ गए? अरे झालमुड़ी के हो भाई, कइसे करथस तें हा? ए टकला मुड़ी। अबे, मैं खुद हल ली। मैं खुद हवे। ओए टकला। अबे, चुपचाप खेलना, खेलना नहीं निकलो। टकला मुंडा चना के दांत, मारो जूता उड़ गया बात। ये कइसे होगे बेटा ओम प्रकाश? डोकरी मर गे गा हमर हती। छोकरी मर गे? छोकरी नहीं, हमर इहाँ डोकरी दाई हरिस ना, तेन खतम होगे। अरे, सुन के अबड़ दुख होइस गा, मैं ओला बड़ मया करत रहेंव। वाह रे डोकरा, आय बाय बोलथस। का होगे जी? हमर इहाँ डोकरी दाई खतम होगे यार। त इही गड़ियात का साला तोर डोकरी दाई रे, झांक झांक के देखत हस। ना, ज्यादा बात मत कर। नहीं, नहीं, भाई, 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 मैं पूछत रहेंव। भाई, भाई, भाई। ज्यादा बात करबे, ज्यादा बात करबे। भाई, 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 मैं बस गड्ढा के बारे में पूछत रहेंव भाई, तोर दाई कसम भाई, माँ कसम यार, मैं तो दाई गड्ढा, गड्ढा, जा, जा, गड्ढा में जा। आ दई, वो सारा बेटा ठेकला जोर से लागिस रे, सारा ठेकला। अउ गड्ढा देखना हे तोला? आ दई, वो सारा ठेकला, अतना मया त कोनो अपन गर्लफ्रेंड से नइ करे रे, सारा ठेकला जतना तें अपन डोकरी दाई से करथस रे। अउ का हाल भाई ओमू? भारी दिन बाद दिखे निपोर। बिलासपुर में रहिथँव भाई आजकल। का करथस तू? पढ़ाई लिखाई। अउ कइसे टोपी ओपी भारी टेसी मारत हस साले, मोर रहत में साले तिल्लम कोनो टेसी मारइया पैदा नहीं होय। अरे, अरे, डोकरी दाई खतम होगे यार। ये कइसे एकदम एयरपोर्ट के रनवे असन दिखत हे। अरे, दाई खतम होगे, डोकरी दाई। अरे, एक कनिक दिखा तो। दिखा, दिखा। अरे। दिखा तो। ओहो, माँ कसम, बिकट सफा चट करवा देस यार। यूरिया खातू डलवाय ल पड़ही, तइसे लगत हे। अरे, छोड़, छोड़, छोड़। अरे, धागे नाती नक्का धुन्ना, धागे नाती नक्का धुन्ना। भग बे जगह ले। साले जेन हा तेन बजा के जाहू रे। तोर मोर 40 साल के दोस्ती खतम। कहाँ लाश आथे रे? कति लाश आथे हे रे? कइसे लेंटर होगे हे रे? वो पूरा साले चुंदी मन ला मुड़वा डरे साले भकलेड़वा। पूरा चिकना कर डरे मुड़ी साले। कोन खतम होगे? बड़ा लाडू कब खवात हस? तैं भागबे कि नहीं बे जगह ले? भैया। हाँ भैया, क्या देना है? अरे बाल कैसे हो, टकले कैसे हो? अरे यार, रख तो दवाई ला, नहीं लेना तो दवाई वही मोला। बे गंजे। कइसे रे जॉनी सिंस? क्या सेठी? क्या टकलू? ओए टकले। बे गंजे। कइसे रे जॉनी सिंस? क्या सेठी? क्या टकलू? ओए टकले। गांव बसे हे चारी करैया, सुन्ना हावय निचट अमरैया। दिन बुड़ती होही मुंधियार, करौंदा चले आबे ओ। दिन बुड़ती होही मुंधियार, करौंदा चले आबे ओ। कइसे? काबर बुलाए हस? अब का करों, मोर डोकरी दाई खतम हो गे। यही टकला सर दिखाने के लिए बुलाए थे मुझे तुम यहाँ पे? अब टकला नहीं होतेंव त चार समाज के मन का बोलतिस? मेरी चार सहेलियां क्या बोलेंगी, टकले की गर्लफ्रेंड है करके? तोर चार सहेली का कही, मोला ओकर चिंता नहीं है। वो समाज के मन मोला डार बोरी कर दिही। कहाँ ल दूहूँ, गरीब आदमी। एक तो चूरथे त खाथन, नहीं ढाबा चल लेथन। मुझे नहीं रखना किसी टकले से कोई रिलेशनशिप। और मुझसे तुम जब तक नहीं मिलोगे तब तक तुम्हारे सर में एक भी बाल ना आ जाए, ठीक है? समझे? एक ठो बाल? एती चुटइया में 10-15 ठो बाल रखे हंव, ये नहीं चलही का अतना कन? मेरे बोलने का मतलब था तुम्हारे सर के सारे बाल, समझे टकलू? अरे तोर जैसे टुरी से तो मैं संबंध भी नहीं रखना चाहूँ। चल हट, जकलेड़वी। कैसे टकला हो गए भाई? हमर वीडियो ला लाइक करो, चैनल ला दबा के सब्सक्राइब करो और हमर वीडियो ला शेयर करो। और हमर चैनल ला अरे बड़बड़ा के कमेंट, बड़बड़े। कमेंट करना है, पूरा कमेंट करना। अरे भैया, भैया, बोलो। बोल ले। अरे बोल ना रे। अरे बोल ना रे। अरे बोल ना रे। अरे बोल ना रे। बड़बड़ा कमेंट करो। और बड़बड़ा कमेंट करो। ठीक है। इतना लंबा। हंसी, देखी तो माँ कसम।